दोड भजन्या आतेती जाताणीन मलडेस गामेन पिलेन होटो आयेची। अरे हाऊ मत करे। अरे तार डोकरा बराबर खोड छ तोन कु कळेनी। आता उत्तम महाराज आवळोच भाव होता, पण वसे गर्देन माई कसेन जाणू करताणी। हा। होटो जारो। विषय काढे, विषयरो परमलोन कत डगर गीती वा। अन होटो जार काई करत छ, जती आपणेन लेर छ, वतेतीच आंग लेरो। रमरोस, रमरोस। तोन आचो रमाडू छू आज। हा। आज तोन रमसच काय? यज्ञ कुण कीधो तो? ब्रह्मदेव यज्ञ मांडो। ब्रह्मदेव यज्ञ मांडो, जना हनु सभा बेटी हेरी ती। जना वो टाइमेन प्रजापति जे तू केरो छी। हा। जको राजा दक्ष आयो। हा। सालीम उठन हुबरगे। जना जमाई उठन हुबरो कोनी। जना रिसाई ती। ई काई केरो छ? हा। ससरो रिसान धासगो। हा। अन मार सारू। हेलो। जमाईर धाके ती। हनु वात छेनी ऊ। सालीम पब्लिक उठन हुबरगी। अब कतराई जको तम। ससरो आय द काई हे द, जमाई तेडोच फर्याळो। का छोरी दे दाय छेनी। ओन काई करतो आयनी। जमाई उठो कोनी, जना रिसाई केन दक्ष राजान। दक्ष राजान रिसाई, के लागो मारो अतरा मनक्यार माई अपमान किदोच के लागो मारो जमाई। हेलो। अन जना के लागो, जमाई के जना मन वात हार दावगी भाऊ। अब म जामेलो अष्टू रेण वायान। येर सासरवाडी अष्टू रेर। अष्टू रेर सासरवाडी, अब म छोरीरो मामा। मन कपडा फुलले मेले। फुलले मेले म्हणजे नवलेर लार हुबराळो मामान लेल दे। म पेर लिदो, जना ओर ससरेन क्यो म। अभी कार्य तो मको तमारा छ, मन गणेश महाराज दका तो न्या बाल। आय तो के लागो, का? आतेती धासगो के लागो, कपडा का लिदे कोनी। कच ओन बोला एवढी। ओन बोला एवढी। अब अक्षिता पडेवाळो रे। धासगो। अन माटी उठताणी धासगो। काई? लिदे कोनी तो रिसावगी। धासगो। पछी ये धासेवाळ लोक छे। काई? ये जे बोलरे छे नी, ये बोलरे कोनी। ये माईर बोला रे, बोलेन लगाड में। बरोबर छे कोनी, का बो देऊन पूछ। अब आय देख। गाम गिरे जोडे जुटा। म काई के भा आता आय तो मको अब म भजने रे गई ती ओन बोलेवाळो रू। अन ई जे कोणाई घरेन पळवाट काढ मेलोन मालकणेन केला, तू आजो भली मत आजो, आजो भली मत आजो। हायनु करतो करतो मनक्या माईन भारा डगरगो। हायनु करते जाव मत रे भडा। सांभळ कोनी, हायनु करते जाव मत। काई जरा हिसाबेती रो। वचक वचक कर दे। अब ये कतरा दाडे डोकरी माथा धोळे हेगे, तू तारो भी हेगोच पण तू रंग लगाडन मेलो छी। तू काई कमी वर्षेरो खोड छी काई? ओर सारू ससरो धाटो कोनी। जमाई सारू केलागो, जमाई उठन हुबरो कोनी, जेर सारू ससरेन रिसावगी। जमाई जमाई केलागो, म छोरी देतानी मार सारू उठन हुबरे नी। ओर सारू रिसावगी ती ओन, ओर सारू पछ राजा दक्ष पुनरुपी यज्ञ मांडो, लार जार काई करे छे, ठीक अतराच कोनी। पछ येर सारू केलागो दशरथ राजा ये आपणो दक्ष राजा यज्ञ मांडो। अन जमाईन आवतान दिनो कोनी, ओरो कारण हाऊ छ, ओरो कारण हाऊ जाय। जेर सारू केर छ। काई केर छ ना? बना माने राय आते कैसे ने आयो? बना माने राय आते कैसे ने आयो? अरे! बोला, बोला, बोला। 59 जमाईन बला लिदो। 59 जमाई आवगे, अन एकुलता एक रेगो जना नारद केलागो। कळ लगाडेवाळो रे नी ऊ? नारद। नारद, तिनी तालेर माई गमन करेवाळो रे ऊ। अन उरेन केलागो, अब केलागो, मारो ओ जागे प अपमान हेगोच केलागो, आपण स्वतः घर यज्ञ करणू, आणि सालिमेन बलाणू, अन जे मारो अपमान किदो छ जेन म आवतान देवाळो। वात नारदेर ध्यानेर माई आवगी, से दकारेच केलागो। मोटो जेन केलागो कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छ। ऊ माटी दकाईन जारोच करन केलागो। विषय जरा वाचन देख, तोनही बक्कळ दाड हेगेचा, हम तो वाचच मेलेचा। दुसर वात ऊ काई केलागो, 11वो रुद्र, 10 अवतार हेजार बादेर माई 11वो रुद्र म्हणजे मारुती राया छ। मारुती, मारुती। अन वो आदिमाया शक्तीन जे मालकण हेती जेन जको पुचडीर माई बसार मेलोच। ये पुचडी सारू हवी वात तार डोकरान जातानी आजी बी विचारलं। आणि ऊ चाटोरीज मा विषय हे होतो। हे तो कोनी झडी पडरी ती, घण दाडेर वात छ मन नानक्या स्वरूप। 11वा अवतार रुद्रर, ऊर मारुती राय महादेवेर अवतार 10 संपजार नंतर 11वो लिदो। पच पार्वतीन कत मेलणू मालकणेन? पुचडीम लेलदो। हानु विषय छ ऊ, तोन विषय जमेनी। यज्ञ कुणासे कोणी रे सावरिया। यज्ञ कत लगाय रे सावरिया। बोला। ससरेन रिसावगी, केलागो जमाईरो अपमान करेच, पण यज्ञ कत मांडेरच? जेन शिंपला नंदी कछा, ओ शिंपला नंदीर काटेन यज्ञ मांडो, आणि यज्ञरो कार्य केलागो, आज हाई कार्य छ जुगो असो कार्य करनाको, वात नारदेर ध्यानेर माई आवगी, केलागो से जमाई दकारेच, पण महादेव दकाईनी, महादेवा। दकाई रे। जना वो टाइमेन नारद मुनी गळेर माई वीणा घालीदो आणि जत केलागो महादेव कैलासेन छ, केलागो वोर कन जाणो, वोरे कन जाम। जाणो। सदा नारद रे गळे मा वीणा। सदा नारद रे गळे मा वीणा। बोला, बोला, बोला। हाय ना, हाय ना, विषय हमेशा। बोला। बाई पाच तारेरो वीणा। पाच तारेरो वीणा। हवा, हवा। बोला। बाई ओ वाजेनी काई करू वीणा। वाजेनी काई करू वीणा। शाबास, शाबास। हवा, हवा। बाई ओ तीन तारेरो वीणा। एक तारेरो वीणा। शाबास, शाबास। हा, हा, हा। पाच तारे, आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी। वा। रज, तम आणि सत्व। तीन छ। आणि एक तारे एक वीणा छ। छ, छ। नारद मुनी गळेर माई घालीदो। घालीदो। आणि वजातो वजातो कैलासेन चलेगो। कैलासेन चलेगो। काई केलागो? डोंगरवाळेन। जातानी चाडी लगाड दिनो, ये घर नारदेरो कामच र। हाव, आणि चाडी तिन्ही तालेर माई गमन करेवाळो मनक्या। अच्छा, अच्छा, ब्रह्मदेवरो बेटा। ये घर जर आचो चाल रहणो तो वत काडी घाल द्यावळो। आतेर सत्यानाश कर नाक्याळो, आंगेर घर जातानी दुसरोच के द्यावळो। बापेर घर केलागो कार्य चालरोच। अन बाई तोन बलाय कोनी काई? जना सती नामेर छोरी केलाग। मार वत केलागो, मार पिताश्री वत कार्य छ केलागो, आज नारद मुनी केन आये छ। अन मालकेन केलाग चाल। जना मालक केलागो, लारेर बारी केलागो, मारो अपमान कर नाकोच। हा। म काई ओर दारेन आयवाळो जा। पछ तोन अतरा भलो तो आवच, आतानी इसी हमजना लियाये ते। पछ येरे आंग काई छ जको लेन वतारो, लार कसेन मरेन ग्यो काई? हाई भजन सामळतानी गोविंद, गोविंद हेमला चव्हाण रेवाळो वागदरा। वागदरा। ओर समुती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खातेती श्री सेवालाल महाराज वंदन आदि माया शक्ति अंगला रेन समाळिये सेवालाल। वन काई केलागो? हा। काळे ना। काई केलागो? ढोर दामणी मावगेच। दाडो आतम गोच। हवा। तार बापेन अब कळो काई चिठ्ठी देरो। अब बलायरो। मालकण केरी छ। सामळ। हा। जायेर म्हणतो नंदी बंदो छ। के नंदी ले जान पहुंचीत घाल दिने चावत। घाल दिनेच। येनच कच प्रमाण देवळाचो ना। बाळ हाट, स्त्री हाट आणि राज हाट। केई काई बाई जर हाटेमा। हा। जर वर हाट जर दका की छोडन देके बरोबर। न जर ती काई करन को तो वो हाटेन काई तोई केदत होता। आगलो। जू। वाते की। वर सारू केलागो? अंग चालणू लागेच। तीन तारे विना। हवनी एक पाच तारे छ। एक तार छ। तारेच मालम छ तोन खुटी कशेरी खुटी? कतरे की वो खुटी? इनारी खुटी कळस के? केन काय जन्मेर मार्जिनो खुटी तो कोनी। निस्ता हायनु करे दी जमेनी महाराज। ओन अभ्यास लागच, ओन अभ्यास। विषय वत्तानी हेगो, जनार फेरेर माई। छोरी आतानी भेने कनान बेस गीचा। याडी देखरी कोनी, बाप तो बोलरो कोनी। अन जनावर येतानी केलागो बाकीरी बेटी जको। अब भेन चकर कन बला लेणो नी। कोनी बलाई। देख केलागो, अब चली आवाज केलागो। रेगो भेने न बोले हो तो। येरो मालक केलागो, गळेर माई नाक घालाचा, हातेर माई केलागो डमरूचा। कडेपर्यंत केलागो। वागेरो। वागेरो खालडोचा, कडेबार कोडी बांध मेलोच कन केलागो, हातेर माई त्रिशूळच केलागो, येर वाव वाव लटाच केलागो। ये दितीने आडी पट्टा खेच मेलोच केलागो। दितीने केलागो, आडे पट्टा खेच मेलोच केलागो ना। या भगवानी सोंग। जना ये बाकीरी केरी छो ना। सोंग केरी वन सोंग। बना मारे रे आते कसे न आई। बना मारे रे आते कसे न आई। मार भेनेन कळगो। कळगो। भागुबाई शंकर पवार वात खर्च केलागो। एकान टाइमेन आपण बी केताचा केलागो, एन मान पान छेनी काई नाई, किम केलागो। किम अमेली जको अमेली, अन छेई जको याडीन बोलरी। छेई जको भेनेन बोलरी। अब येन बलायस कोणती आता? अब कार्य गरीब माणसेवरच मन फोन लगाडे आंगाड्या। अन ऊ कार्य केलागो 23 तारखेन बरोबर छ। ऊ के जको नाही। पण, हा? अन मार माथे पे लटा छ काई देखो कर, इधर म हात लगाड़ दो भाई, कतरा रंग छा जको देखो, माथे पे जको। अरे सोनो जको सोनो दरस। पितळ। भाऊ, बिस्किट सोनो अन चालू सोनो। ये जे छ महाराज जको चालू सोनो छ। माथे पे डाग न लगाड़े रे। हा। पण अब तम भी मोरेवाळ नकली कराव, ओन जको डाग रच। अन सादी नकली कराव तम, ओन डाग रेनी। काई खडावाळ इटी कराव, डाग रच। पण जे डागेवाळ लोक माई कसेन भळते? जमेनी। आयुष्य चलो गो येर माई रमन रमन। बिस्किट म्हणजे बिस्किटच छा। तोन जम जाय पण मन को जमे रे। तार कोई कनेरो छ काई? कनेरो कोनी पडी, वही मानी तू ऊच के। ओर सारू, ओ भेने समुती 51 रुपया पारितोषिक आये छ, धन्यवाद। उदिने खात्याती आदि माया शक्ती ओनाने खाद्य कीर्तन सत्फळ। सद्गुरुनाथ भगवान की। बेटीन रिसावगी, याडी बोलरी कोनी, भेने बोलरी कोनी। कोनी बोलरी। जे आरती के लागो, आपण रेन उपेग छेनी, उपेग जा। हा। अग्निकुंड जे बांध मेल ते पूजान। जको। रिस आये बरोबर वो अग्निकुंड बाई उडी मार दिनी, उडीज। मारे। मारी बाई ओ अगनी मा पडेगी चाप। मारी बाई ओ अगनी मा पडेगी चाप। विठ्ठल जेसु छेवन राजा। 21 रुपया उदेरो था। हवा, हवा। कार्यक्रम विषय लागणू। बेटी जको पब्लिकेन खरो वाटणू, आदिमाया शक्ती जेन आपण सती नामेर छोरी केरे छा, सेच वाच मेले छ। हावा। अग्निकुंडेम पडगी। कोई थामे। मार भेन अग्नि कष्ट लेन चलेगी। चलेगी। हनु काईतरी जोड घालतो जो नी। उठरोची भडान वो पिसा सामू धासरोची। ठीक वात छ, काई छाप दंडे प्रेम मोर वडरे छ। 90 छ वो। हा, ओर सारू देरे तोन चार आठ ना, ठीक छ। ओर सारू केर छ। काई केर छ? कुण रेगो करण रे जाया रे बळता। चले जा। सामळताणी नामदेव मोहन चव्हाण, ओ मार भांजे समिती 21 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। वर सातोसात उत्तम तोळाराम राठोड। ओ भाऊ समिती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओ दिने खाते ईश्वर भगवान वने नाने खाद्य करी विश्वास बाळगू। सद्गुरुनाथ महाराज की ये भजने प्रिया वात्सु रुपला पवार आडगाव एर समती 21 रुपया, उत्तम तोळाराम राठोड नाव्हा तांडा एर समती 21 रुपया, अक्षय राम राठोड एर समती 21 रुपया, मोनिका राम राठोड एर समती 11 रुपया। सरकेनी ये बटवा डोरे बिना ये भजने प्रिया वसंत विठ्ठल चव्हाण एर समती 51 रुपया, परमेश्वर विनायक चव्हाण एर समती 21 रुपया, वामन मोतीराम राठोड एर समती 51 रुपया, रोहिदास परसराम चव्हाण एर समती 21 रुपया, मालाबाई मारुती चव्हाण एर समती 21 रुपया, सुनीता अरविंद राठोड अष्टूर एर समती 21 रुपया, रणवीर बालाजी राठोड रेणापूर एर समती 21 रुपया, पृथ्वीराज प्रकाश राठोड खळी एर समती 11 रुपया, कार्तिक प्रकाश राठोड एर समती 11 रुपया, बालाजी तेजीराम पवार घाटेवाडी तांडा एर समती 21 रुपया, कमलबाई बालाजी पवार एर समती 21 रुपया, सोनाबाई तेजीराम पवार एर समती 21 रुपया, सगुणाबाई गणपती राठोड घाटेवाडी एर समती 21 रुपया, गणपती सकाराम राठोड घाटेवाडी एर समती 21 रुपया। धन्यवाद। हा, केर समती 11 रुपया, केर समती 21 रुपया, केर समती 51, केर समती 101 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खातेती आदिमाया शक्ती, जेन आपण सती नामेर छोरी केरेचा, अग्नि कष्ट लेलदी छ, अन उभी मार भेन अग्नि कष्ट लेलदी छ। अग्नि कष्ट लेताणी यज्ञ कुंडेर माई पडगी छ, विषय अति अब आंग चालेवाळो छ। धन्यवाद। ये देमेले जेना खूप काही मारो आशीर्वाद छ। आदिमाया शक्ती वंदुना हरो भरो रकाडिये। सेवालाल महाराज की।